जी हाँ, प्रणाम सलाम सत श्री अकाल। रउआ सब देखतनी भोजपुरी न्यूज A to Z। ज्यादा कुछ ना कहे, लेकिन जाते जाते इतना जरूर कहें कि हमरा बिहार में एगो कहावत बा, जे लोग कहेला झांटे ना चूची आ बातें ऊंची ऊंची। देखो लो भाई, एगो वीडियो रउआ सबके देखाओ तनी, उ सबसे पहले वीडियो देखी लो। चलिए वीडियो को प्ले कर जा, देखी। अगर हम चाहते ना कि पवन सिंह के साथ सो के हमें काम करना है तो कोई माई का लाल रोक नहीं सकता है। सुन लेनी लो, एक कहनाम बा कि पवन सिंह आ खेसारी से अगर मारवा के वीडियो बना लेवे, कोई फिल्म में आ जाए कोई ना, तो हमहू मारवा के वीडियो बना लेती खेसारी पवन के संगे आ फिल्म बना लेती। भाई एकरा से एगो हम बात कहल चाहतनी, रउआ सबके खराब लगी आ चाहे अच्छा, लेकिन ये बात पर तो हमरा खिस्सा आ गई, माने गुस्सा आ गईला, माने का कही। तो यही पर एगो बात कहतनी, ओकरा के ध्यान से सुनी लो। एक सकलिया देख के लेवे के तो दूर के बात बा, सर्वलाड़े खड़ा ना, गजब बेइज्जती है। अब रउए सब बताई कि एकरा के केहू लेवे के मतलब ले ली, जैसे पवन खेसारी लियोन एकरा के आ एकरा के काम दीहन। माने एकर कहनाम इहे बा कि पवन खेसारी से कहीं कि हमरो के ले लो आ हमरो के काम दे दो, तो उ लोग दे दिलो। रउए सब बताई, एकरा फटही बाजा पर के बाजा बजाई? एकर तो सामान देख के ना बजाही के मन करी आ ना सटाही के मन करी। तो रउए सब कमेंट करके जरूर बताई, का भोजपुरी में का साँचो में होला कि मतलब केहू के संगे सुत जा, जैसे पवन के संगे सुत जाता है, खेसारी के संगे सुत जा आ फिल्म आ भोजपुरी गाना पर वीडियो बना लो, उ लोग काम देला। अभी हमारे बारे में भाई कुछ ज्यादा जानकारी नहीं थे, ये सब रउए कमेंट करके बताई कि का भोजपुरी में का होला कि ना होला। आपन राय कमेंट बॉक्स में जरूर लिखी। आ हमार वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर करी बिल्कुल ना भूली। आ भाई के सपोर्ट करी। मिल जाइए अगले दिन।